कल्याण विश्वद कल्याण वेंकटेश कल्याण विश्वद कल्याण। विना वेंकटेशं ननाथो ननाथः सदा वेंकटेशं स्मरामि स्मरामि। हरे वेंकटेश प्रसीद प्रसीद। प्रियं वेंकटेश प्रयच्छ प्रयच्छ। కళ్యాణోత్సవ సంకల్పం చెప్పించబడుతుంది కావున భక్తులందరూ మేము చెప్పినట్టుగా పలికి కళ్యాణోత్సవ సంకల్పాన్ని చెప్పుకోవాల్సిందిగా కోరుతున్నాం। శ్రీ గురుభ్యో నమః। హరి ఓం శ్రేయకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీ వెంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ ते नमः। श्रौत स्मार्त आदिकं कर्म निखिलं येन सूत्रितं तस्मै समस्त वेदार्थ विदे विखनसे नमः। यस्य द्विरद वक्त्राद्याः पारिषद्याः परशतं विघ्नं निघ्नन्ते सततं विश्वक्सेनं तमाश्रये शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्व विघ्नोपशान्तये। श्री गोविंद गोविंद गोविंद। अत भगवतः महापुरुषस्य श्री महाविष्णुः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्थे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखंडे शखाब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे आदिवराह क्षेत्रे श्री वेंकटाचले स्वामी पुष्करणी तीरे श्री श्रीनिवास स्वामी दिव्य सन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चांद्रमानेन प्रभवादे षष्टि संवत्सराणां मध्ये शुभ नक्षत्र शुभ योग शुभ करण एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभ तिथौ अस देवदेवस्य भगवतः नारायणस्य श्रेयःपतेः पुरुषोत्तमस्य श्रीमद् अखिलांड कोटि ब्रह्मांड नायकस्य श्री शेषाचल निवासिनः श्री भूमि नीला समेत श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं
శ్రీనివాస స్వామి కైంకర్య రూపం యజమానస్య గోత్రోద్భవస్య అందరూ వారి వారి గోత్రాలను జన్మ నక్షత్రాలు జన్మరాశి స్మరించుకోవాల్సింది. నామధేయస్య మీ యొక్క నామధేయము, మీ ధర్మపత్ని నామధేయము, మీ కుటుంబ సభ్యుల మీ పిల్లల బంధుగణముల నామధేయములను స్మరించుకుని మీ మీ ప్రార్థనలు అన్ని స్వామి వారికి విన్నవించుకుని ప్రార్థన చేసుకోవాల్సి ఉంది. సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యానాం అభివృద్ధ్యర్థం ఇష్టకామ్యార్థ సిద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి సంపూర్ణ కృపాకటాక్ష వీక్షణ ఫలసిద్ధ్యర్థం సత్సంతాన సౌభాగ్య సిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే సర్వకార్య అనుకూల సిద్ధ్యర్థం సర్వలోకక్షేమార్థం శ్రీభూమి నీలా సమేత శ్రీ శ్రీనివాస స్వామి వైవాహిక కళ్యాణ మహోత్సవాంగం శ్రీ వైఖానస భగవత్శాస్త్ర మార్గేణ ఆచార్య ముఖేన అహం కారయిష్యే సర్వం శ్రీ శ్రీనివాసార్పితమస్తు. सुमुहूर्तो अस्तु. ओम भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेसा भगवत कर्मणा भगवतानुगृहीतो भगवताध्यातो भगवध्यात्वा भगवत्कर्म करिष्यामि तत् भगवान् अनुमन्यताम् इदं ब्रह्म प्रियमहे ब्रह्मा पुनातु. ओम वन्दे श्री नयनोत्पलस्य शशिरं शेषाचलाधीश्वरं ब्रह्माद्यर्चितपादपद्मयुगलं लोकैकनेत्रोत्सवम् वासिष्ठे सनकादिभिर्मुनिगणे संस्तूयमानं सदा भक्तानाम् अखिलार्थताय नमः. श्रीवेङ्कटेशं गुरुं निरुपमगुणसिन्धुर्नित्यलक्ष्मी समेतो निखिलनिगमवेद्यो निस्तुरो वेङ्कटेशः निजचरणसमर्चासक्तभक्तौ गरक्षे निवसतु हृदये मे स्वाङ्घ्रिभक्तिं वितन्वन्. श्रीलक्ष्मी वल्लभारम्भां विखनो मुनिमध्यमामस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्. नारायणं सकबलं सकलामरेन्द्रं वैखानसं मम गुरुं निगमागमेन्द्रं भृगुमरीचट्रिकश्यपमुखान् मुनीन्द्रान् सर्वाणं कुलगुरून् प्रणमामि मूर्धना. यस्य द्विरदवक्त्राद्यः परिषद्यः प्रशतविघ्नं निघ्नन्ते सततं विश्वक्सेनं तमात्रे शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्ते. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रिगुं स्मरामि. श्रीविष्णुं श्रीमहीयुक्तं शान्तं शेषं खगादिपं सुदर्शनाद्यायुधानि समस्तानि नमाम्यहं. श्रियासमेतः त्रिपरमहंसस्वरूपिणे श्रीमते नारायणाय नमः. श्री श्रीनिवास गुरवे महते नमोऽस्तु. एवं गुरुपरम्परां ध्यात्वा प्राणानायम्य ओं भूः श्री गोविन्द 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 भगवतो महापुरुषस्य श्री महाविष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य देवदेवस्य भगवतः नारायणस्य
श्रेयपति पुरुषोत्तमस्य श्रीमत् अखिलांडकोटि ब्रह्मांड नायक श्री शेषाचल निवासिनः श्री भूमि निवासमेत श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोक हितार्थं क्रिश्यमाणः वैवाहिकोत्सव कर्मणि सज्जोंकुरार्पणा प्रतिसरबन्धते पताराधना आघार कर्मा मांगल्याराधना धारणा प्रधाना लाजा पूर्णाहुति होमादि आतीर्थ सर्व कर्मसु सर्व उपकरण शुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं शाद्यर्थं अभ्युदयार्थं च सर्वत्र प्रोक्षणार्थं शुद्धि पुण्याहवतरं करिष्ये आदौ कलशाराधनं करिष्ये धारासु सप्तसु च मानसेषु सरस्वरिस्य परिपूरितेषु अपोभिगृह्णन् प्रतिपादिष्ये गृणोमि दत्ताकुं सुचरकुं सर्वान् इदमापश्यवा शिवतमा शान्ता शान्ततमा शुभा शुभतमाः पूताः पुततमाः पुण्याः पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृता अमृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः पुष्पादिभिः सर्वतीर्थजलमभ्यर्च सर्वतीर्थजलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिनां ब्रह्मणा संवृतं यच्च मन्त्रपूतं शुभाहं कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरथीति विख्याताः पञ्चगङ्गाः प्रकीर्तिताः ॐ एते शतं वरुणके सहस्रं यज्ञ्याः पाशा वितताः पुत्रा तेभ्यो न इंद्रस्य वितोत विष्णुर्विश्वे देवा मुञ्चन्तु भरतस्वस्त्या करके पाञ्चभौतिकमावाहमि जले सर्वतीर्थजलमावाहमि मुखे विष्णुं मध्ये रुद्रं मूल ब्रह्माणम् आवाहमि कुम्भे ओं भू वरुणमावाहमि ओं भवः प्रचेतसमावाहमि ओं सुभः रक्तामृतमावाहमि ओं भूर्भुवस्वः यादस्पतिमावाहमि गङ्गाति सर्वतीर्थजलान्मावृणायमायदमात्रम् पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि पुण्यपुष्पैः पूजयामि धूपदीपति सर्वोपचारार्थम् अक्षतं समर्पयामि गुडोपहारनिवेदनं समर्पयामि पानीयं समर्पयामि सदक्षराकं ताम्बूलं समर्पयामि गङ्गाति सर्वतीर्थजलान्मावृणायमः सुप्रीतः सुप्रसन्नवरतो भवतु निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थं विश्वक्सेनाराधनं कृषे विश्वक्सेनं सकलविबुधप्रौढसैन्याधिनाथं मुद्राचक्रे करतलये शङ्खदण्डौ दधानं मेघश्यामं सुपणिमकुटं पीतवस्त्रं शुभाङ्गं ध्याये देवं विजितधनुजं सूत्रपत्या समेतं ॐ आग्नेयो यस्मात् द्विजामहेत्वा विश्वे सदा त्वं मह्युतोऽनुशम्भो वैराजन्ते सुहृतनिदत्तान् प्रेषामधीशो विबुधानामनाधीयामि शस्तां धनितां ददातु पद्माकारमण्डले ॐ भूः विश्वक्सेन समावाहमि ॐ भुवः शान्तमावाहमि ॐ सुवः हरमावाहमि ॐ भूर्भुवस्वः अमितमावाहमि नित्य अनपायिनमावाहयामि तद्दक्षिणे ॐ सूत्रपतिम् आवाहमि वामे ॐ जयाम् आवाहमि सूत्रपतिं जयासमेत विश्वक्सेन सहितमासनम् पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि पुण्यपुष्पैः पूजयामि धूपदीपति सर्वोपचारार्थम् अक्षतं समर्पयामि गुडोपहारनिवेदनं समर्पयामि पानीयं समर्पयामि सदक्षराकं ताम्बूलं समर्पयामि सुरासुरशिरोरत्रमरीचि खचिताङ्ग्रे विघ्नान्धकार सूर्याय विश्वक्सेनायते नमः विश्वक्सेन हरेर्भक्ता पूजायां हीनमेत तत् क्षमस्वेति चोक्त्वा तु प्रणामं कारयेत् पुनः सूत्रपति जयासमेत तत्र विश्वक्सेनाय नमः सुप्रीतः सुप्रसन्नवरतो भवतु श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिकोत्सवे न्यूनातिरिक्तदोष निवृत्तिद्वारा कर्मसाफल्यार्थं भवद्भिरनुज्ञातः सुपूर्ण्यहं वाचयिष्ये वाचितां सुपूर्ण्याहं करोमि कुरुष्व स्वस्ति सुप्रोक्षितं मस्तु मस्तु प्रजापतिः प्रियतां प्रजापतिः शाम्यन्तु घोराणि घोराणि शाम्यन्तु पापानि पापानि शाम्यन्तु एतयः शाम्यन्तु शुभानि वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तु न यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदते पदं समूढमस्य पागुं श्री त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णो कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्वते इन्द्रस्य युज्य सखा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः देवे वचक्षुराततं तद्विप्रासो विपण्यवो जागृवागुं सस्यविन्धते विष्णोर्यत्परमं पदं द्रविणोदा द्रविणसस्तुरस्य द्रविणोदा सरवस्य प्रंशत द्रविणोदा वीरवती विषण्णो द्रविणो धारासते दीर्घमायुः सविता पश्चात्तात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविता धरात्तात् सविता नः सुवतु सर्वतातिं सवितानो रसतां दीर्घमायुः नवो नवो भवति जायमानोऽह्नां केतुरुषसा मेत्यग्रे भागं देवेभ्यो विददात्यायन् प्रचन्द्रमासि दीर्घमायुः विद्युन्नया पतन्ते तविद्योत्परन्ति मे अप्याकाम्य अने जनिष्ठो अपो नर्यः सुजातः प्रोपशी दीर्घमायुः
अतिथिर्ज्योरतिथि अंतरिक्षमतिथिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देव अतिथिः पंचजन अतिथिर्जातमतिथिर्जनित्वं सर्वे देवाः प्रियन्तां पुण्याहमस्तु यत्पुण्यं नक्षत्रं तद्वट्कुर्दीतोपविशं यदा वै सूर्य उदेति अत नक्षत्रं नयति यत्र सूर्यो गच्छेत् यत्र च घन्यं पश्येत् तावत् कुर्वेत यत्कार्यं स्यात् पुण्यः एव कृते श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिकमोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं भवन्तो भ्रन्तो वैवाहिकमोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थम् ओम पुण्याहम् ओम स्वस्ति इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिकमोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं स्वस्तिं भवन्तो भ्रवन्तो वैवाहिकमोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहम् ओम स्वस्ति रुद्यास्महव्यैर्नमसोपसद्या मित्रं देवं मित्रधेयन्नो अस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतञ्जीवशरदस्य वीरः त्रीणि त्रिवे देवानां वृद्धानि त्रीणि छन्दाकुंसे त्रीणि सवनानि त्रये मे लोकाः रुद्यामेव तद्वीर्य एषु लोकेषु प्रतिष्ठते श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वलोकहितार्थं करिष्यमाणः वैवाहिकमोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं मृत्युं भवन्तो भ्रन्तो वैवाहिकमोत्सवकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहम् ओम रुद्यतां रुद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोहिष्टामयो भवस्थानवोर्जे तदातरामहेरणा चक्षते यो वश्यवतमूर्धा तस्य भाजेते अनहाउषतीर्व मातरः तस्वरङ्गमामव यस्यक्षजिनमदा आपो जनदाचरः दिविश्रेयस्त्वान्तरिक्षे तस्वपृथिव्या सम्भव ब्रह्मवर्चसा पौमानसुवर्जनः पवित्रेण चर्षणिः पोतासु पुनातु मा पुनन्तमादेवतनः पुनन्तमनबोध्या पुनन्त विश्व आयवः जातवेदः पवित्रवत् पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवतीतितो अग्ने कृत्वा कृतो गुम्रणो यत्ते पवित्र मर्चिषे अग्ने विततमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवे पुनते देव्यागातो यस्ये बह्विस्तनवोदीतपृष्ठाः तया वदन्तः सतमाद्येषु वयज्ञस्यमपतयोरेणां वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनातो वातः प्राणेनि शिरोमयो भूत्या वा पृथिवे पयसापयोभिः ऋतावरे यज्ञे मा पुनीताम् बृहद्भिस्सवितस्त्रुभिः वरशिष्टैर्देववन्पभिः अग्नि दक्षये पुनाहिमा तेन देवा अपुनता येनापो दिव्यं कषः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानिरज्येते ऋषिभिः संभृतकं रसं सर्वगुं सपूतमश्नाते स्वदितं मातरिस्वना पावमानिर्यो अध्येते ऋषिभिः संभृतकं रसं तस्मै सरस्वते देहे क्षीरकं सर्पैर्मधुदकं पावमानि स्वस्तयनिः सुतुगाहे पयस्वतेः ऋषिभिः संभृतो रसः ब्राह्मणेषु मृतकं हितं पावमानेर्विशन्तु नः इमं लोकमदो अमं कामा समर्थयन्तु नः देवेर्देवे समाभृताः पावमानि स्वस्तयनिः सुतुगाहे घृतश्च्युतः ऋषिभिः संभृतो रसः ब्राह्मणेषु मृतकं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं चतोद्यामगुं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्तुनीते सहमा पुनातो सोमस्वस्त्यावरणस्य मीच्या यमो राजा ब्रह्मृणाभिः पुनातु मा जातवेदा मोर्जयन्त्या पुनातु तच्छं जोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये देवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे ओम शान्ति शान्ति शान्तिः प्राच्यान्तिषि देवायो मार्जयन्तां दक्षिणायां तिषि मासाः पितरो मार्जयन्तां प्रतीच्यान्तिषु वा पशवो मार्जयन्तां उदीच्यान्तिस्यापवोषतयो वनस्पत्यो मार्जयन्ताम् ऊर्ध्वायां तिषि यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अधोतराधरिर्नागेभ्यो मार्जयन्तां वास्तो ओष्पते प्रतिजाने यस्मात्त्वा वेसो अनमीवो भवानः यत्वे मे प्रतितर्णो जुषस्व शन्नगेति द्विपदेशं चतुष्पदे वास्तो ओष्पदे सग्मया सकं सदा ते सक्षिम हिरण्मयगातुमत्या आवह क्षम उतयो देवरन्नो यूयं पादस्वस्तिभिस्तदा नः अमीवः वास्तो ओष्पदे विश्वारूपाण्याविशन्न
सखासुसेमये दिनः अनोर्णीयान् महतो महीयान् आत्मा गुहायां नीतोऽस्य जन्तुः तपःक्रतुं पश्यति वीतशोको धातु प्रसादान् महिमानमीशम् सप्त प्राणा प्रभवन्ति तस्मा सप्तर्च समित सप्त जिह्वाः ओम विश्वक्सेनाय नमः वरुणाय नमः पुनःपाद्या च मनियं सोऽप्य सुप्रीता सुप्रसन्नवरदो भवतु यदा स्थानं यदा सुखं प्रवेशयामि उत्सवादं क्षेमातं पुनरागमनाय च समेत श्री श्रीनिवास स्वामी प्रीत्यर्थम सर्वलोक हितार्थम कृष्यमनः वैवाहिकमोत्सवकर्मणि प्रतिसरबन्ध देवताराधनं कृषे ओम इमर्पयन्ति मनयो वीर्यो जोहि जानुर्विबुधा विराजन्नो तन्मयि दोष यस्य ननाग्नु विप्राणपतन्तो शन्नोऽन्वि दत्तां तपसोचि हर्तं स्वयं वर्ग्रेमते अमृताय ओम भूषे शमावहमि ओम बुभः सहस्र शीर्षमावहमि ओम पुंसवः नागराजमावहमि ओम भूर्भुवस्वहनं समावहमि शेषशैलमात्रम् पाद्यं समर्पयामि आद्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि पुण्यपुष्पैः पूजयामि धूपदीपं सर्वोपचारार्थमक्षतं समर्पयामि गुडोपहरनिवेदनं समर्पयामि पानीयं समर्पयामि सतक्षणाकं ताम्बूरं समर्पयामि शेषायः सुप्रीतः सुप्रसन्नवरदो भवतु ओम स्वस्ति नो मिमीतामश्विना भग स्वस्ति देव्यतीतर्वणाः स्वस्ति पूषा असुरो ददातु न स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तये वायुपब्रवामहे सोमं स्वस्ति भुवनस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वागणं स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्य स्वस्तये वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तये देवा अवन्तुर्भव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रपात्वम् असः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्ये रेवती स्वस्ति इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृधे स्वस्ति पन्था मनोचरेम सूर्या चन्द्रवसा अविवान् पुनर्ददता ज्ञाता जनता संगामे महीं स्वस्तयन्तारक्षमरिष्ठनेमि महद्भूतं वायसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रासखं समत्सु प्रसज्य शोणावाभिवारोहेम अं होमुचा माङ्गिर संज्ञयुं च स्वस्त्यात्रेयं
మనసా చతారక్షం ప్రయాతపానిశరణం ప్రపద్యే స్వస్తి సంపాదే స్వభాయన్నో అస్తు ధ్రువంతే రాజా వరుణో ధ్రువంతే వో బృహస్పతి ధ్రువం త ఇంద్రశ్చాగ్నిశ్చ రాష్ట్రం ధారయతాన్ ధ్రువం శుభగం శుభం.
मस्य देवदेवस्य भगवतः नारायणस्य द्रौपदेः पुरुषोत्तम सतर्मतिलाण्डकोटि ब्रह्माण्ड राङ्क सत्री शेषाचलनिवासिनः श्री भूमि नीलासमेत श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं सर्वहितार्थं करिष्यमाणः वैवाहिमोत्सवकर्मणि आगार कर्म कृषे एतोर्विन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धेरुद्धेर्वा वृद्ध्वांशं शुद्ध आशीर्वान् ममत्तो इन्द्र शुद्धो नागे शुद्ध शुद्धाभिरूतिभिः शुद्धो अर्घ्यं निधार्घ्य शुद्धं मध्य सौम्य इंद्र शुद्धो हिन और्यं शुद्धो रत्र आनि दशे कुण्डे सोम आवामि मयि देवाद्रवन्त मयि आशिरस्तु मयि देवहूतिः देव्या मह्यं यजन्तो मम ज्ञानि हव्या सुत्य मनसो मे अस्तो ये नो मानि आम कतमच्छां विश्वे देवासो अधिवचतमे देवेश रुर्वे रुरुणकृत विश्वे देवासखपियर्यद्वं महास्मे वाग्निर्वञ्जं प्रतिरुदं प्रसद्व गोव परिपाहिनस्त्वम् उद्धन्यमान मध्य पर पूर्वा यम नृत्यज्ञ सोमर्त ईशानानि वक्रबड्डा खंदे खने पितृमावाहमि रेखायं स्कन्दभावहमि रेखा गायत्री प्रोक्षा तत्सर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि यो योनः प्रचोदयात् जातवेदो भुवन सरेत यसिंच तपसो यज्ञ निशते अग्निमश्वत्तादिति हव्यवाहं शमे गर्भाजन यम्योम योभो कृतप्रत्येको कृतयो निरग्ने कृते समितो कृतमस्यां कृतपुरुषस्त्वा सरितो भन्ते कृतंपिमस्तेक्षं आयुर्धा अग्ने हविषो जुषाणो कृतप्रत्येको कृतयो वेदे कृतं पीत्वा मधुचा रगव्यं पितेव पुत्रमभिरक्षतम् उपावरोह जातवेद आयु प्रजमस्मासो देहस्रोति अग्निग्रहण पात्रे सदर पुष्पाक्षतं क्षिपेद अग्न आयाहि वितये गृहाणो हव्यदाते होता सत्यवर्गिषे अतिथेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्वतेव सवित प्रसुवा तत्सवितवरेण्यं वर्गो देवस्य धीमहि यो योनः प्रचोदयात् ब्रह्मचे ज्ञानं प्रथमं पुरस्तात् ओम भू ब्रह्म नमावामि प्रजापति भावामि पिता भावामि हिरण्यगर्भ भावामि ब्रह्मणे नमः इदमासनं सोमो दीर्घं सोम अर्वन्तमासो सोमो वीरं कर्मण्यं ददातु सा जन्यं पितृं स वेगं पितुश्रवरं यो ददास तस्मै ओम भू सपमावामि ओम भुवरेज्ञागमावामि ओम सुपरिञ्जमावामि पूर्वसचन्द्रमावामि सोमस्य इदमासनं ब्रह्मणे नमः पाद्यमार्गमाचमनं पुष्पं गुडो भारं पानीयं तदक्षाकं ताम्बूलमिति सर्वोपचारान् समर्पयामि सोमः पाद्यमार्गमाचमनं पुष्पं गुडो भारं पानीयं सदक्षान्ताम्बूलमिति सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोमन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयं देवता वर्धयत्वं नाकस्य पृष्ठे जमानोत्वं सप्तर्षि नाकं सुकृतां यत्लोकस्तत्रेमं यज्ञं यजमानं च देहे ओम प्रोक्ष पृष्ठो अस्या खरेष्ठो अग्ने त्वा स्वाहा वेदिरसि वर्षिषे त्वा स्वाहा बर्हिरसे तुभ्यस्त्वा स्वाहा दिवे त्वा अन्तरिक्षायत्वा पृथिव्यै पोषायत्वा सुधा पितृभ्यः ऊर्ध्व परिषद्या ऊर्ध्वां पृथिवीं गच्छदा उभाभ्यां प्रहरेम वेते पोषाते ग्रन्थिं विशतो आदित्यं व्यञ्जमसे ऊर्णं सन्त्वास्त्रामे स्वसस्तं देवेभ्यः विष्णोस्तु पोषे दक्षिणतो विष्णोस्तु पोषे इत्यर्व्यञ्जमसे विष्णोस्तु पोषे पच्चसोतत्तान् देवेभ्यः विष्णोस्तु पोषे विष्णुमावाहमि महाविष्णुमावाहमि सदा विष्णुमावाहमि व्यापि नारायणमावाहमि श्रुतासि घृतासि ध्रुवासि दारुणासि वानस्पत्यसि देवेभ्यः सुदस्व ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोमन् प्रोक्षिष्यामि प्रतिपात्र्योः ब्रह्माणम् आवाहमि सोमम् आवाहमि ब्रह्मण्डपप्रदेश यजमानवाचम यच्च सोमापाप्रदेश यजमानवाचम यच्च प्रणग्निं देवता वर्धयत्वं नाकस्य पृष्ठे जमानत्वं सप्तऋषि नाकं सुकृतां यत्लोकस्तत्रेमं यज्ञं यजमहे ओम प्रियान् को व प्रणतोऽसव प्रणयत्वापो देवे प्रणयानि यज्ञिकं सकं साधयन्तः इदं मदन्ते कृतपृष्ठा उदावु सहस्र पोषमे जमानेन्यञ्चते को व इनक्त्यसवो इन्तो सम्मि सन्तान् देवीर्विषः पात्रान्ते विजये सम्मि सन्तान् देवीर्विषः पात्रान्ते विजये दक्षिण प्रणितो ब्राह्मण तीर्थेन ओम प्रजापतिम् आवाहयामि ओम इंद्रम् आवाहयामि ओम अग्निम् आवाहयामि ओम सोमम् आवाहयामि उत्तर प्रणितो दैवतीर्थेन ओम अग्निम् आवाहयामि ओम सोमम् आवाहयामि ओम अग्निशोम आवाहयामि ओम प्रजापतिम् आवाहयामि ओम ब्रह्माणम् आवाहयामि ओम इंद्रम् आवाहयामि ओम वसूनाम् आवाहयामि ओम मरुत आवाहयामि ओम रुद्राणाम् आवाहयामि आपवस्पर्श्य ओम विष्णुमावाहमि ओम बृहस्पतिमावाहमि ओम मित्रमावाहमि ओम वरुणमावाहमि ओम आदित्यानामावाहमि ओम अश्विनावाहमि ओम पूषणमावाहमि ओम कक्षमावाहमि ओम कक्षदेवत सोममावाहमि ओम औपासरेज्ञमावाहमि ओम यज्ञदैवत स्वान् देवानामावाहमि ओम सर्वदेवानामावाहमि आज्यभागे ओम प्रजापतिजुष्टरूपामि ओम इन्द्राजुष्टरूपामि ओम अग्नेजुष्टरूपामि ओम सोमाजुष्टरूपामि ओम अग्नेजुष्टरूपामि ओम सोमाजुष्टरूपामि ओम अग्निसोमाभ्यागं जुष्टरूपामि ओम प्रजापतिजुष्टरूपामि ओम ब्रह्मणेजुष्टरूपामि ओम इन्द्राजुष्टरूपामि ओम सोभ्योजुष्टरूपामि ओम मरुद्भ्योजुष्टरूपामि ओम रुद्रेभ्योजुष्टरूपामि अपवस्पर्श्य ओम विष्णवेजुष्टरूपामि ओम बृहस्पतिजुष्टरूपामि ओम मित्राजुष्टरूपामि ओम वरुणाजुष्टरूपामि ओम आदित्येभ्योजुष्टरूपामि अश्वेभ्यां जुष्टरूपामि ओम पूषेजुष्टरूपामि ओम कक्षाजुष्टरूपामि ओम कक्षदेवता सोमाजुष्टरूपामि ओम औपासन यज्ञाजुष्टरूपामि ओम यज्ञदेवता विश्वेभ्यो देवेभ्यो जुष्टरूपामि सर्वदेवेभ्यो जुष्टरूपामि आज्यं तृप्यतिस्रमि चरं तृप्यतिस्रमि अग्नेर्ज्योतिषे समेतसे स्वाहा अमृतमस्य वारुणमसे
अंतरितकम रक्षो अंतरित आराते स्वाहा प्रत्युष्ट रक्ष प्रत्युष्ट आराते स्वाहा चिक्प्रिस्वा पुणात्वचित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मि स्वाहा देवस्वा पुणात्वचित्रेण पवित्र सूर्यस्य स्वाहा वाक्विस्वापनात्वचित्रेण पवित्र सूर्यस्य स्वाहा एकविंशति प्रवारः करसंपूर्ण समितो घृत्वा मूलाग्राभ्यां कृत्वा स्पर्शयित्वा अभ्यर्च अक्षताम् आज्यां चरुभिः इमाम्य अग्निष्ठका देनवस्सन्तु आज्य विमाम्य अग्निष्ठका चरुभिः इमाम्य अग्निष्ठका देनवस्सन्तु वेगशतञ्च सहस्रञ्च आयुतञ्च रियुतञ्च प्रेतञ्च अर्भुतञ्च अन्यर्भुतञ्च समुद्रस्य मध्यञ्चान्तस्य पदार्थस्य इमाम्य अग्निष्ठका देनवस्सन्तु ओम इन्द्राय नमः ओम अग्निये नमः ओम यमाय नमः ओम निरुते नमः ओम वरुणाय नमः ओम वायुवे नमः ओम कुबेराय नमः ओम ईशानाय नमः ओम अग्निये नमः ओम जातवेदसे नमः ओम पावकाय नमः ओम हुतवहाय नमः ओम हुताशिने नमः ओम कृष्णवर्तमने नमः ओम देवमुखाय नमः ओम सप्तजिह्वाय नमः अग्निपुरुषाय नमः अदितेन मन्निस्वान्मतेन मन्निस्वा सरस्वतेन मन्निस्वतेव सवितपुरुषाय षष्टिशतसहस्रान्वितमक्षयमर्भुतमानयान्त यद्मा आत्मजातवेदसे नेत्यसवर्धवतेद्वर्ते चासं प्रजा पशुपरिब्रह्मवक्षसेन नाट्य ब्रह्मन् सोमन् यद्ममादास्ते अधस्वाहा वायुर्व्यादाग्नेयान्तं प्रजापते स्वाहा नैऋत्यतीशानान्तम् इन्द्राय स्वाहा ओम अग्ने स्वाहा ओम सोम स्वाहा ओम अग्नि सोमाभ्यागं स्वाहा ओम प्रजापते स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा ओम इंद्राय स्वाहा ओम वसुभ्य स्वाहा ओम मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपवस्पर्श्य ओम इष्टवे स्वाहा ओम बृहस्पते स्वाहा ओम मित्राय स्वाहा ओम वरुणाय स्वाहा ओम आदित्येभ्य स्वाहा अश्वेभ्यागं स्वाहा ओम पूष्णे स्वाहा ओम कक्षाय स्वाहा ओम कक्षादेवता सोमाय स्वाहा ओम औपासरे यज्ञाय स्वाहा ओम यज्ञदेवता विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा दर्वाभिगार्यचम सावित्रीं गृहीत्वा व्याहृतजोपटरभिगार्य ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम सुवस्वाहा ओम भूर्भुवस्वाहा आदित्येन मम गुस्ताः अन्वतेन मम गुस्ताः सरस्वतेन मम गुस्ताः देव सप्रासाभिः सदेव सत्रे श्रीनिवास स्वामी प्रीत्यर्थं सर्वहितात्मकृष्यमनः वैवाहि वंशकर्मणे आगारे स्वरा मंत्र अख्या सर्वदोष पराचित्तार्थ वैष्णव होमं होषे आदित्येन मन्निस्वा अन्वतेन मम मन्निस्वा सरस्वतेन मम मन्निस्वतेव सविता प्रसुवा ओमतो देवावन्तु यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्ततामपि स्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा नितते पदं सपुरवस्य पादंसरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णो कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पसे इन्द्रस्य युज्यसखा स्वाहा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवि चक्षुर तद्गुस्वाहा तद्विप्रासो पण्यवोचा गुरुवाकं सस्तमन्तते विष्णोर्यत्परं तद्गुस्वाहा ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम सुवस्वाहा ओम भूर्भुवस्वाहा आदित्येन मम गुस्ताः अनुमतेन मम गुस्ताः सरस्वतेन मम गुस्ताः देव सप्रासाभिः अग्निप्रतिष्ठापन मुहूर्त सुमुहूर्त महान्तो न गृह्णन्तु
ఖడ్గ సహితం కాలాంబుజశ్యామలం లక్ష్మ్యాలంకృత వక్షసంభుజలతచ్చక్రాంబుజం సుందరం పూర్ణేందు ప్రియమాన వక్త్రమనిషం శ్రీ వెంకటేశం భజే భృగుమరీచత్రికశ్యప మహర్షి మధ్యే స్థిత్వాచనే కుశమయే సముదీరయంతం శ్రీశాస్త్రసారమఖిలం విఖనో మునీంద్రం భూయో నమామి భువనేక గురుం ప్రసన్నం. ఓం అత భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాది నారాయణస్య అచింత్య పరిమిత శక్త్యా భ్రియమాణస్య మహాజలౌఘస్య మధ్యే పరిభ్రమణమానానాం అనేక కోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథివ్యాపహత్తేజో వాయు ఆకాశహంకర మహత్ అవ్యక్తాఖ్య సప్తాపరైరావతే अस्मिन् महति ब्रह्मांड मंडले आधार शक्ति श्री वराह कूर्मानंतष्ट दिग्गजो प्रतिष्ठितानां अतल वितल सुतल तलातल रसातल महातल पातालाख्य सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोके भुवर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षल्लोकानां अतो भागे महानालायमानस्य पनिराजस्य शेषस्य शास्त्र भ्रामणिमण्डल मंडिते ऐरावत पुंडरीक वामन कुमुद अंजन पुष्पदंत सार्वभौम सुप्रेकाख्यष्ट दिग्दंत शुंडादंडोदंबिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षोवती सिंधुवती गंधवती अलकावती यशोवती अष्टदेवप्री विराजिते इंद्राग्नियमनिरित्य वर्ण वायु कुबेर ईशानाख्य अष्टलोकपालक परिपालिते लोका लोकाचलवलिते लवन इक्षुसुरा सर्पे दतिक्षीरा शुद्धोदकाख्य सप्तार्णव परिवृते जम्बू प्लक्ष कुश क्रौंच शाक शाल्मलि पुष्कराख्य सप्तद्वीपे द्वीपिते माहेन्द्रमलय सख्य सुक्ति मद्रुक्षपत्ति विंध्य पार्यात्राख्य सप्तकुल पर्वत विराजिते भारत किं पुरुष हारी लावृत भद्र अश्वकेतकमाला हिरण्यकरवनक कुरु वर्षाख्य नव वर्षाणां मध्ये भरतवर्षे इंद्र कसेरुताम्र गभस्ति पुन्नाग गंधर्व सौभ्यवर्ण भरताख्य नवखंडानां मध्ये भरतखंडे महासरोरुहाकार 50 कोटि योजन विस्तीर्ण भूमंडले लक्ष योजन विस्तीर्ण जम्बूद्वीपे दंडकारण्ये प्रजापति क्षेत्रे कर्म भूमौ अवन्ते कुरुक्षेत्रादि समभूमध्य रेखायाः पूर्व दिग्भागे मेरोह दक्षिण दिग्भागे श्रीकृष्णा गौतम कावेर्यानां मध्य प्रदेशे आदिवराह क्षेत्रे श्रीवेंकटाचले स्वामी पुष्करणी तीरे श्री श्रीनिवास स्वामी भगवतालये समस्त भगवत भागवत आचार्याणां सन्निधौ सकल जगत् स्रष्टुः परार्धद्वय जीविनो ब्रह्मणो द्वितीय परार्थे प्रथम वर्षे प्रथम पक्षे प्रथमे हनि द्वितीय यामे त्रयोदश घटिका द्विचत्वारिंशतिः घटिकासु गतासु तृतीय मुहूर्ते प्रथम प्राणायाम काले पुरुहूत नामदे केन्द्र समये पार्थिव प्रलय कूर्मानंत श्वेतवरः ब्रह्म सावित्राख्य सप्तकल्पानां मध्ये पंचमे श्वेतवरः कल्पे स्वायंभुव स्वारोचित उत्तम तामस रैवत चाक्षुष वैवस्वत सूर्य सावर्णे धर्म सावर्णे तक्ष सावर्णे रुद्र सावर्णे ब्रह्म सावर्णे इंद्र सावर्णे वेद सावर्णाख्य चतुर्दश मन्वन्तराणां मध्ये सप्तमे वैवस्वत मन्वन्तरे तत्र एकसप्तति महायुगानां सप्तविंशति महायुगेष्व अतीतेषु तदुपरि अष्टाविंशतितमे महायुगे अष्टाविंशति सहस्रान्वित सप्तदश लक्षाब्दे कृतयुगे याते षण्णवति सहस्रान्वित द्वादश लक्षाब्दे त्रेतायुगे याते चतुष्षष्टि सहस्रान्वित अष्टलक्षाब्दे द्वापरयुगे याते द्वात्रिंशत् सहस्रान्वित चातुर्लक्षाब्दे वर्तमाने कलियुगे प्रथम पादे युधिष्ठिर विक्रमार्क शालीवाहन विजय अभिनंदन नागार्जुन कल्कि भूभाग्य षट्शकानां मध्ये तृतीये शालीवाहन सखे अस्मिन् देशे शुभ मुहूर्ते मम अनेक जन्मसु इह जन्मनि च एतक्षण पर्यन्तं बाल्य यौवन कौमार वार्धकेषु रहस्य प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समस्त दुरित क्षयार्थं दश पूर्वेषां दश अपरेषां मध्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुंभे पाकलोहित आधा मतप संघात काल सूत्रादि विविधेभ्यो घोरेभ्यो नरकेभ्य उत्तीर्य तिले सूर्यमंडल पर्यंतं कुटराशैर्वर्ष सहस्रावसाने एककितिल अपकर्षण क्रमेण सर्वरास्य अपकर्षण संहित काले श्री महाविष्णुलोके निवाससित्यर्थं आदित्यलोके ब्रह्मलोके ध्रुवलोके गोलोके निवाससित्यर्थं त्रिगुणीकृत अग्निष्ठोम अतिरात्र अप्त्योर्यम शांतपन वाजपेय पौंडरीक
అశ్వమేధాది శతకృత పుణ్యఫలావాప్త్యర్థం ఆమోద ప్రమోద సమ్మోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్యమితి చతుర్విధ మోక్ష ఫలసిద్ధ్యర్థం లక్ష్మీ నారాయణ ప్రీత్యర్థం పరత్వ విభవ వ్యూహ అంతర్యామి అర్చా స్వరూప రూప గుణ విభవైశ్వర్యాది నిరూపక శ్రీ విఘ్నో మునీంద్ర మతానుసారిభిః భృగ్వాదిభిః మన్వాదిభిః వశిష్ఠాదిభిః దివ్య మహర్షిభిర్యుక్త గృహ్య ధర్మశాస్త్ర పురాణ ఇతిహాస ప్రతిపాదిత కన్యాదాన కల్పోక్త మహాకన్యాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాది నారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అంత కళ్యాణ గుణగణ గాంభీరస్య దివ్య మంగళ విగ్రహస్య సుదర్శన పాంచజన్య శార్గ కౌమోదకీ నందకాతి దివ్య పంచాయుధర విరాజితస్య పద్మాంకిత కోటి సూర్య ప్రకాశితస్య శ్రీమదో వైకుంఠ నాయకస్య శ్రీమద్ వైఖానసాగమోక్త ప్రకారేణ ఆంగీరస బృహస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య పంచవిధ వ్యూహ విభేదేన ప్రవర్తమానస్య పరత్వ విభవ వ్యూహ అంతర్యామి అర్చావతార రూపస్య భగవతః ప్రద్యుమ్నావతారస్య మహావిష్ణోః పరబ్రహ్మణో న ప్రేమ్ ఆంగీరస బృహస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య జగత్కారణభూతస్య మూల ప్రకృతి సుఖీయమానస్య త్రిగుణాత్మికస్య గుణత్రయ కర్మణో విధివశాత్ ఉత్పత్తి స్థితిలయకార ప్రవర్తమానస్య మహావిష్ణోః పరవాసుదేవ శర్మణః పౌత్రాయ ఆంగిరస బృహస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ పరవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య సమస్త దేవతా నికుట మకుట మణిగణ విజృంభిత పాదార విందస్య అర్చావతార రూప భగవతః ప్రద్యుమ్నావతారస్య మహావిష్ణోః ఆదినారాయణ శర్మణః పుత్రాయ ఆంగిరస బృహస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవాయ భక్తలోక పరిపాలనాయ కిరీటహార కేయూర దివ్యాభరణ భూషితాయ కౌస్తుభాలంకృతాయ దివ్యమాల్య శోభితాయ దివ్య పీతాంబరధరాయ దివ్యావతారాయ ప్రసన్న పారిజాతాయ స్వర్ణ గరుడవాహనారూఢాయ అచింత్యాత్మిక నిత్య యౌవన స్వాభావలావణ్య తేజో రత్నాకరాయ అఖిల శాఖాధ్యాయనో అఖిల లోక పవిత్ర గోత్రాయ శ్రవణ నక్షత్రే మకర రాసో జాతాయ శ్రీ శ్రీనివాస స్వామి పరబ్రహ్మణే వరాయ. ఓం ఋగ్యజుస్సామాధర్వ సకల వేదాధ్యాయనీ భార్గవచవనాప్నువానౌర్వవిదుల పంచారుషేయ ప్రవరాన్విత భార్గవస గోత్రోద్భవే సర్వాలంకారవతే ప్రాతులాం సురాంగ్రాసం సేవిత పాదార విందాం మహావిష్ణోః వక్షస్థల నివాసినీం ఆనంద గుణాత్మికాం మూల ప్రకృతి రూపాం ఉత్తర పలుగుని నక్షత్రే కన్యా రాశో జాతాం భృగోర్ సంకల్పతనయాం భార్గవీం శ్రీదేవి నామ్నీం మాం కన్యా వృణీమహే వృణీధ్వం దాస్యామి. ఋగ్యజుస్సామ అథర్వణ సకల వేదాధ్యానీం కాశ్యపావత్సార నేత్రవత్ర్యారుషేయ ప్రవరాన్విత కాశ్యప గోత్రోద్భవీం సర్వాలంకారవతీం ప్రాతురాం సురాంగనాసం సేవిత పాదారవిందాం మహావిష్ణోః అత్యంత మనోహరీం అత్యంత సౌందర్యవతీం బహుశ్యమలాంగీం మహావిష్ణోః పురాణ మహిషీం ప్రకృతి అంశ సంభూతాం రేవతి నక్షత్రే మీనరాసో జాతాం కశ్యప ప్రజాపతి సంకల్పతనయాం కాశ్యపీం భూదేవే నామ్నీం మాం కన్యా వృణీమహే వృణీధ్వం దాస్యామి. ఓం కన్యాం కనక సంపన్నాం కనకాభరణేరుతాం దాస్యమిష్టే తుభ్యం బ్రహ్మలోకజీష కన్యాం సాధ్వీం సుశీలాయ సుమేధసే ప్రయతోహం ప్రయచ్ఛామి ధర్మ కామ అర్థ సిద్ధగే విశ్వంభర సర్వభూతా సాక్షిణ్య సర్వదేవతాః మాం కన్యా ప్రదాస్య ప్రీణాతు కమలాపతిః కన్యాధర ముహూర్తస్సు ముహూర్త మహాంతో నిగృణంతం సుముహూర్తోస్తు సుప్రతిష్ఠితమస్తు తథాస్తు.
ప్రజాపతి సోమగం రాజా నమస్సృజత తంత్రయో వేద అంతసృజ్యంత తాన్ హస్తే కురుత అతః సీతా సావిత్రీ మాంగళ్యం తంతునానేన లోకరక్షక హేతునా కంఠే భద్రాన శుభగే రక్షధ్వం భువనత్రయం శ్రీదేవ్యై మాంగళ్యధారం కరోమి. ఓం ప్రజాపతి సోమగుం రాజా నమస్సృజత తంత్రయో వేద అన్వసృజ్యత తాన్ హస్తే కురుత అతః సీతా సావిత్రీ మాంగళ్యం తంతునానేన జీవరక్షక హేతునా కంఠే భద్రామి సుభగే రక్షధ్వం భువనత్రయం మహీదేవ్యై మహామాంగళ్యధారం కరోమి. మాంగళ్యధారణ ముహూర్త సుముహూర్తో మహాంతో నగృహ్ణంతు సుముహూర్తోస్తు సుప్రతిష్ఠితం అస్తు తథాస్తు. శ్రీ శేషాచలివాసరాత్రి భూమిలాసమిత శ్రీ శ్రీనివాస స్వామి ప్రీత్యర్థం సర్వలోక పితార్థం కరిష్యమహావైవాహ్యమోత్సకరి ప్రధాన హోమముషే అదితేన మన్నిస్వానుమతేన మన్నిస్వా సరస్వతేన మన్నిస్వతేవ సవిత ప్రసువా ఇమం మే వర్ణశ్రుతిహవమద్యా చ మృడియా త్వమపస్సురా చ కే స్వాహా తత్వాయామి బ్రహ్మణావంతమానస్తతా శాస్తే యజమానో అవిర్భిః హేడమానో వరుణేః బోధురుషుం సమానాయ ప్రమోషే స్వాహా పద్మో అగ్నే వరుణస్య విద్వాన్ దేవస్య హేడో శ్రేష్ఠః చిత్తం చ స్వాహా చిత్తిం చ స్వాహా ఆకూతం చ స్వాహా ఆకూతి చ స్వాహా విజ్ఞాతం చ స్వాహా విజ్ఞానం చ స్వాహా మనశ్చ స్వాహా చక్రే చ స్వాహా దరసచ్చ స్వాహా పూర్ణమాసచ్చ స్వాహా బృహచ్చ స్వాహా రతంత్ర చ స్వాహా విష్ణవే స్వాహా మహావిష్ణవే స్వాహా సదా విష్ణవే స్వాహా వ్యాపే నారాయణ స్వాహా పురుషాయ స్వాహా సత్యాయ స్వాహా అచ్యుతాయ స్వాహా అనిరుద్ధాయ స్వాహా శ్రీనివాసాయ స్వాహా శ్రీయే స్వాహా ధృతే స్వాహా పవిత్రే స్వాహా ఓం ప్రమోధర్ణి స్వాహా ఓం హర్ణ్యే స్వాహా ఓం పౌష్ణే స్వాహా క్షోణ్యే స్వాహా మఖ్యే స్వాహా భూ స్వాహా ఓం భవస్వాహా ఓం శుభస్వాహా భూభస్వ స్వాహా అతిథిర్మమగ్గుస్థాన్వితిర్మమగ్గుస్థా సరస్వతిర్మమగ్గుస్థా దేవతప్రాసాభి దేవదేవసత్రే శ్రీనివాస స్వామి ప్రీత్యర్థం సర్వహితార్థం కరిష్యమహావైవాహ్యమోత్సవకర్మణి లాజహోమం హోషే అతిథిర్మన్నిస్వా మతిర్మన్నిస్వా సరస్వతిర్మన్నిస్వ దేవసవిత ప్రసవా ఇమం రాజర్మభిగార్య. ఓం ఇమాన్ లాజానావపామి సంవృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవననాంస్తతగ్నిరనుమన్యతాం యం నారుపబ్రూతేగ్నో లాజానావపంతే దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం
ज्ञातयो मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवननांस्तदग्निरनुमन्यताम् यं नारुपब्रूतेऽग्नो लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्तां ज्ञातयो मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवननांस्तदग्निरनुमन्यताम् यं नारुपब्रूतेऽग्नो लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्तां ज्ञातयो मम स्वाहा ओम भूस्वाहा ओम भवस्वाहा ओम स्वस्वां भूर्भुवस्सु वस्वादितिर्मम गुस्तान्मतिर्मम गुस्तान् सरस्वतीर्मम गुस्तादेव तप्रासाभिः सदेव श्री श्रीनिवास स्वामी प्रीत्यर्थं सर्वहितात्मकृष्णमः वैवाहिमत्सकरुणी सर्वदोष प्राचित्तार्थ वैष्णवं होषे अदितेन मन्निस्वानमतेन मन्निस्वा सरस्वतेन मन्निस्वा देव सवित प्रसवा अतो देवावन्तनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तता भविस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेता नित्यदेवतं समणमस्य पागं श्री स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्या ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोकर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य युज्य सखा स्वाहा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवीव चक्षुर तद्गुस्वाहा तद्विप्रासो वैपन्यो जागृवागं सस्तमन्ते विष्णोर्यत् परमत् गुस्वाहा ओम भूस्वाहा ओम भवस्वाहा ओम स्वस्वां भवस्वाहा अतिथिर्मम गुस्ताः अनवतेन्मम गुस्ताः सरस्वतेन्मम गुस्ताः देव सप्रासाभि सदेव देव सत्री श्रीनिवास स्वामी प्रीत्यर्थं सर्वहितार्थं क्रेष्यमः वैवाहिमं सकर्मे कर्म साद्गुण्यार्धं उपरिष्टत्त होमं होषे अतिथेन मन्निस्वा अनवतेन्मम मन्निस्वा सरस्वतेन्मम मन्निस्वा देव सवित प्रसवा यतस्य कर्मत्यरीति च यत्वामिन भागम् अग्निष्टत्विष्टकृत् विद्वान् सर्वज्ञं स्विष्टगुं सहुतं करोति मे स्वाहा अग्नेः स्विष्टकृते सुहता हुता हुतिरं कामानकं समर्दयित्रे स्वाहा अग्नेः स्वाहा अग्नेनादाय स्वाहा अग्नेनपते स्वाहा प्रजापते स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवता अभ्यो सर्वत्रैव तिष्ठत्रवत्रैवानातिष्ठं त्रैव तममुष्मे स्वाहा अग्नेः स्विष्टकृते स्वाहा वास्तुपते नमो वास्तुपते स्वाहा यन्म आत्मोमिन्दाभूत अग्नि तत् पुनरार्जातवेद विचर्य स्वाहा पुनरग्निचक्षुदा पुनरिन्द्रो बृहस्पति पुनर्मे अश्वनायुं चक्षुरदक्तम क्षोस्वा इष्टेभ्य स्वाहा वश इष्टेभ्य स्वाहा वेषदृष्टे स्वाहा निष्कृते स्वाहा दौरा अद्य स्वाहा देवेभ्य स्वाहा तनुभ्य स्वाहा रुद्ध्य स्वाहा समृद्ध्य स्वाहा सर्वसमृद्धे स्वाहा आश्रयमत्याश्रयतं येदोऽस्य दिशमे स्वाहा समदस्य तेजोऽस्य तेजोमय देहि स्वाहा यमस्य दिमे मुच्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्य दिमे चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्य दिमे चित्तमे पाहि स्वाहा वायोर्दिमहे प्राणन्मे पाहि स्वाहा ब्रह्मणोदिमहे बुद्धिमे पाहि स्वाहा अग्निर्भुक्तगुस्वा वेदिर्भुक्तगुस्वा ज्योर्भुक्तगुस्वा प्रतिभुक्तगुस्वा ओषधवनस्पतिगन्धर्व प्रतिभुक्तगुस्वा अग्निर्जनगुस्वा वेदिर्जनगुस्वा ज्योर्जनगुस्वा पृथिवीजनगुस्वा ओषधवनस्पतिगन्धर्व प्रत्यवजीर्णगुस्वा अथ पूर्णाधिकालमुहूर्तः सप्तदे अग्नि समित सप्तचिक्त्वा सप्तऋषः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रः सप्तधात्वा जन्ति सप्तयोनिरापशस्वा घृतेन स्वाहा वृतदान विद्वान् अष्टकृतेन पूर्णमाहुतिं जुहोमि स्वाहा समिन्द्रे विश्वेपि देवे वृन्तं दिव्यमनो गच्छतो आद्यशेषम् इन्द्राय जुहोमि स्वाहा पूर्णाधिकाल मुहूर्त सुमुहूर्त महांतो नगृह्णन्तो सुमुहूर्तोस्तो अग्निस्तृप्यतो वेदिस्तृप्यतो ज्योस्तृप्यतो पृथिवीस्तृप्यतो ब्रह्माद्यास्तृप्यन्ताम् ऐतेन्मम गुस्ताः नवतेन्मम गुस्ताः सरस्वतेन्मम गुस्ताः प्रसावे आवेद सर्वदेवान् सर्वदास्तां प्रवेशयामि पवित्रं से पवित्र में भूयस्व पूर्व से पूर्ण में भूयस्व सर्व में भूयस्व सर्वम से सर्व में भूयस्व अक्षतमक्षेत्यजो अक्षतमस्य वामे चेष्टा प्राच्यां दक्षिणां उदीच्यां ऊर्ध्वायम् अतोदरादर्हि आपोष्टां युवः पश्चिमतो विष्णु सतमति दक्षिणतो विष्णु सते उत्तरतो विष्णु सते प्राच्यां विष्णु सतमसे सर्वांकुचां ग्रन्थे विसृजा अपवस्पर्श्याद्धि प्रोक्ष्या आप्यायन्त विजुहोति ओम आप्यायन्तामापवोषतयो मरुतां पृषतयस्तदिवं गच्छ ततो नो वृष्टिमेरय स्वाहा शुद्ध्यन्तां ते वसदरगं शुद्ध्यन्तां ते वसदरम् भूते स्माते लभते नित्यकं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्त्योर्भूतिः आदित्यः सोमो नमः
त्रयाशं जमदग्ने कश्यपस्य त्रयाशं यद्देवानां त्रयाशं तन्मे अस्तु त्रयाशम् आपोषितामयो भवः त्रयाशं जमदग्ने कश्यपस्य त्रयाशं यद्देवानां त्रयाशं तन्मे अस्तु त्रयाशम् ओम त्रयाशं जमदग्ने कश्यपस्य त्रयाशं यद्देवानां त्रयाशं तन्मे अस्तु त्रयाशम् आपोष्ठामयो भोस्तान भोर्ज्य ददातनां हेरणाय चक्षुषे यो वश्यतमोर्षतस्य भाजयतेनः विजतेरव मात्रः तस्मरङ्गमावहस्य क्षयदापति दजनः दीर्घायित्वाय बलाय शताय शतं च त्रयाशम् ओंचमे स्वरच्चमे यज्ञोपचतिरमच्चयत्येनं तस्मै तमः बालकृतं वा चरितं वा सत्यहीनं वा पुष्पहीनं वा होत्रिनं वा शरद्धहार उपाग्ने जातविष भगवान् परज्वलितो नमः सर्वं श्रीमन्नारायणार्पितमस्तु ओं ब्रह्मणे नमः सोमन पुरपाद्या च मणिं समर्पयामि परमसो यदा स्थानस्य प्रवेशमे उच्चमार्ग मुख्यमार्ग पुरागमनाय च यज्ञेश्वरं गुरोभारं समर्पयामि आजशेषं समर्पयामि नमस्ते गार्हपत्या नमस्ते दक्षिणाग्नम आह्वनीय महावेद्य नमः काण्डद्वयोवाद्य गर्भ ब्रह्म स्वरूपिणे स्वर्गपवर्ग रूप यज्ञेश नमः यज्ञेशाच्युत गोविन्द माधवानन्द केशव कृष्ण विष्णु ऋषिकेश वासुदेव नमस्ते यज्ञेश्वर यदा स्थान प्रवेशयामि यत्र ब्रह्मदेव सत्रगचोदासना कायेन वाचा मनसा इन्द्रियं वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै श्रीमन्नारायणं समर्पयामि सर्वं श्रीमन्नारायणार्पितमस्तु ओम स्वस्ति श्रद्धा मेधां सह प्रज्ञा विद्यां बुद्धिं बलं श्रियं आयुषं तेज आरोग्यं देहि मे हव्यवाहना यस्य स्मृत्या च नाम उक्त्वा तपोहोम क्रियादिशो न्यूनं सम्पूर्तं याति सत्यो वन्ते हुतासना मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुतासना यद्दुतं तं मया देव परिपूर्णतस्ते मन्त्रमध्ये क्रियामध्ये विष्णोः स्मरणपूर्वकं यत् किञ्चित् क्रियते कर्म तत्कोटिवृत्तिं भवेत् परमादात् कुरुतां कर्मापरच्च वेदाद्वरिति स्मरणाद्यव तत् विष्णोः सम्पूर्णं स्यादिति स्मृते विष्णोर्विष्णुः ओं सर्वं श्रीभूनीलासमेत श्री श्रीनिवासार्पितम् अस्तु।